संगवारी हो, सुबह उठते ही देखथंव कि मोर पापा बहुत खुश हवय। अउ होही भी काबर नहीं, आज पोरा तिहार जो हरे। मैं देखथंव मोर पापा माटी के बैल बनावत हवय, मानो ओमन अपन बचपन म लौट गे हवय, अपन बचपन जियत हवय। अपन पापा के खुशी ला देख के मैं चले जथंव किचन की ओर, मीठा चीला अउ बड़ा बनाए बर। फेर मैं देखथंव मोर बहिनी ला सुबह-सुबह दूध के चाय पिए के मन रहिस अउ बिस्कुट भिलाई के, त चाय पिए म ओकर मजा दुगना होगे। कहिथे न संगवारी हो, चाय बिना बिस्कुट अधूरा अउ बिस्कुट बिना चाय फीका। संगवारी मन, आप मन तो जानतेच हव, आज हवय पोरा तिहार अउ मैं बनावत हव मीठा चीला। अब्बड़ मीठा, जेन खाए के बाद दांत घलो कहिथे, "ओ मइया, अब तो हमन ला ब्रश करावव।" पहिली बात, घोल म गुड़ डालना हे अउ मैं डारथंव सोचत, जेन ला मीठा नइ भाय, ओहा अपन नाक दबा के भाग जावय। फेर तावा गरम करके घोल ला तवा ऊपर म डारथंव अउ आवाज आथे छन्न। लगथे तावा कहत हवय, "अरे, गरम-गरम चीला मोर ऊपर काबर पटक देथस?" चीला उल्टत फेरत म लगथे जइसे जादू करत हंव। एक झन चीला हवा म घूमत हवय अउ दूसर झन ह तवा म चिपक के कहत हवय, "मैं त इहां ले उठंव नहीं।" आखिर म चीला तैयार हे। खावत म त मजा आए अउ सुनावत म तो अउ जादा मजा आए। संगवारी हो, मीठा चीला के बाद अब बनावत हन भजिया। ये तो पोरा तिहार के असली स्टार हरे। पहिली बात, मिर्ची अउ प्याज ला काट के घोल म डारथंव अउ मोर सोच हवय, जेन भजिया ला खा लेही, ओला हंसी अउ मिर्ची दोनों मिल जाही। ये दे, भजिया के घोल तो तैयार होगे। तो चलो संगवारी हो, भजिया बनाथन। फेर करहइया गरम करके भजिया ला डारथंव अउ भजिया के बैटर कहिथे, "अरे, गरम-गरम तेल ऊपर मोला काबर गिरावत हवस?" भजिया तो जलत झुलसत ह हंसत लगथे, लगथे जइसे कहिथे, "मोर संग पोरा तिहार मनावव।" आखिर म भजिया तैयार हे। मजा इही आय, खावत म कुरकुर अउ हंसी, अउ वीडियो देखन मन ला अपन स्वाद याद आवत हे। संगवारी मन, पोरा तिहार बिना भजिया अधूरा हे। अब देखव संगी मन, हमर घर म पूजा के टाइम हो गे हवय। पापा ह अपन सबो टेंशन ल भुला के बड़ा मजा म दीपक बाती जलावत हवय। हमर घर म एक ठन छोटकन प्यारा मंदिर घलो हवय, जिहां पूजा करत देख के मन ल बड़ा चैन मिलथे। आप मन तो जानतेच हव संगवारी हो, आज पोरा तिहार हरे। आव देखव, हमर जाता पोरा मन ला सजाए के तैयार करे गे हवय, जेकर हमन ह पूजा करत हन। सच कहव त पोरा तिहार सिरिफ पूजा पाठ नो हरे संगवारी हो, ए ह हमर घर परिवार अउ हमर छत्तीसगढ़ के असली मजा हरे। तो चलो संगवारी हो, पूजा करथन, हंसी खुशी मनाथन अउ अपन परंपरा ला बड़ेच एंजॉय करथन। अब देखव संगी हो, पोरा तिहार म सिरिफ बैल गरू मन ही नहीं, हमर माटी के जाता पोरा मन घलो वीआईपी ट्रीटमेंट पाथे। आटा के टीका लगा के ओमन घलो सोचत होही, "वाह रे, आज तो हमरो पूजा होगे।" अब देखव संगी मन, पूजा म आ गे हवय सबसे इंटरेस्टिंग पार्ट, नारियल फोड़ना। नारियल फूटते ही लगथे जइसे हमर टेंशन फूट गे हो, अउ ओखर मीठा पानी ह सीधा भगवान ला अर्पित होथे। मतलब पहिली चुस्की भगवान बर, बाकी सबो बर प्रसाद। अब भगवान जी ला नारियल चढ़ाबो, काबर कि सबसे पहिली प्रसाद भगवान जी ला ही लगथे। अब जइसे कि मैं आप मन ला वीडियो के शुरुआत म दिखा हौं, चीला बना हौं अउ भजिया बना हौं। का चीज बर? पोरा तिहार बर, पोरा के पूजा बर। त जतना भी जाता पोरा हे, तेन मन म सब म चीला चढ़ाना हे अउ भजिया चढ़ाना हे, चीला अउ भजिया। ओकर बाद दिखात हव मैं ह कि जो नांदी बैल रहिथे, नंदी बैल, मोर कहे के मतलब, ओमा जो चीला रहिथे अउ भजिया रहिथे, ओला बांध देथे, गठरी बांध देथे, अउ फिर जो नंदी बैल रहिथे, ओमा बांध देथे अउ लाद देथे। अउ ये ह पूजा के परंपरा हरे संगवारी हो, जेला सबे झन पोरा तिहार के दिन करथे। ये परंपरा बिगर पोरा तिहार ला पोरा तिहार नइ कहे जा सके, काबर कि पोरा तिहार म सबसे ज्यादा जरूरी रहिथे नंदी बैल। नंदी बैल के पूजा हमन काबर करथन? काबर कि हमर किसान मन ह जब जाथे खेत म, त ओमन ह हल जोते बर अपन संग म एक जोड़ी बैल लेगथे, जेन मन ह हल ला जोतथे। तब लेगे के समय जब नंदी बैल हे, ओकर पीठ म लाद देथे खाना वगैरह जो भी हे सामान। त एकरे सेती पूजा करे के बेरा हमन ह नंदी बैल के पीठ म अइसने खाना ला अउ प्रसाद ला लाद देथन। त एकरे साथ-साथ हमर पूजा भी खतम हो जाथे संगवारी हो। पोरस तिहार के दिन शाम को मैं देखथंव, मोर घर दू झन सगा हे, नानचुक नोनी अउ ये बड़े से टूरा, अउ ये मोर माँ हरे। मोर माँ ला तीजा लेगे बर आही मन ह। मोर माँ ला देखो, अभी सो के उठे बिचारी ह। अउ इमन ला हे तीजा रोटी। देखो संगवारी हो, आप मन का हरे ये ह? ये हरे बालूशाही गोल गोल। देखो, ये देखो, बालूशाही। जहाँ से मैं वीडियो शूट करत हव, वो मोर घर ए, अउ जहाँ सामने उंगली दिखात हव, वो मोर नानी के घर ए। सोचो, मोर माँ के मायके इतना पास हे। अउ ये टूरी ल देखो, कैसे पोज मारत हे वीडियो में आए बर। ये देखो, ये लड़का आहे 15 मिनट बर तीजा लेगे बर आहे सगा। सोचो, अब घर पास में हे, मतलब अइसनेच करही। मोर माँ ला देखो, अभी सो के उठे। अब मैं सब सगा मन बर चाय लात हव। ये सगा ल देखो, कैसे चाय पिए बर कर सकल। 15 मिनट बर आहे, अब चले जाही 15 मिनट बाद। अब ये नोनी ल देखो, ये टूरी ला देखो, ध्यान से देखो, सिर्फ चाय पिए बर आहे, तीजा से कोई मतलब नहीं है। ये दे मोर मम्मी ह मुड़ कान कोरत हे तीजा जाए बर। कितना मिनट के रास्ता है? 1 मिनट के सिर्फ। अउ ये नोनी ल देखो, कैसे खुश हे, खुश हे, देखो। ये मन ला देखो, दोनों झन कैसे पोज मारत हे, चाय पियत हे सगा मन ह। देखो संगवारी हो, मोर भाई भी आगे चाय पिए बर। अउ ये टूरी ल देखो, सिर्फ दूध चाय पिए बर आहे। कैसे पियत दूध चाय, अउ तारीफ करत हे, दूध चाय अच्छा हे। देखो, सब झन दूध चाय पियत हे, दूध चाय बने हे घर में त। अउ ये टूरी ल अच्छा ध्यान से देखो, ये सबसे ज्यादा चाय पिए बर आहे। ये मन तीजा लेगइया मन आहे, देखो दोनों झन। अब ये दे, ये टूरी देखो, चुलमुलही टूरी, कभी सीधा नहीं रहा, देखो कैसे करत हे। टाइम देखो संगवारी हो, 5:30 होथे। अउ ये लड़का ल देखो, सिर्फ 15 मिनट बर मोर माँ ला तीजा लेगे बर आए रहिसे। अब जावत हे। अब सब झनी मन ला देखो, चाय पी लिस, अब भगत हे। मोर माँ ल तो लेगतेच नहीं हे मन तीजा, घर तीर म हे त कैसे करही। ये लड़का ल देखो कैसे भागत हे, एला ट्यूशन जाना हे। एमे मन ला देखो कैसे जाथे। ये मोर नानी के घर ए, जहाँ उंगली दिखात हव, जहाँ मैं खड़े हव, मोर घर ए, एकदम पास में हे। त मिलथन अब नेक्स्ट व्लॉग म संगवारी हो। अगर वीडियो पसंद आही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करना।